पूनम काहे रोवतड़ू और अतना लेट का बात बा? जान का कहीं हमार शादी सेट हो गईल बा। अब हम तोहरा से ना मिल सकीला। अब तू हमरा के भूल जा। का ई का कहतड़ू? आखिर कौन कमी हमारा प्यार में रह गुरा? ठीक बा, जा, अगर यही से खुश बाड़ू तो खुश रह, लेकिन एक बात याद रखिए, हमरा लेखा प्यार करे वाला तारा कभी ना मिली। हमारा से जादे के पूनम के तोरा चाहतउगे, हमारा से जादे के अंजलि के तोरा चाहतउगे। तोरा बिना कैसे करे जावा सोनुआ तोरा रहतउगे। तोरा बिना कैसे लभरवा मोनुआ तोरा रहतउगे। कोयली के बोलिया गे रूपावा दिलावा में डहतउगे। कोयली के बोलिया गे पुष्पा दिलावा में डहतउगे। तोरा बिना कैसे गे सोनामा राहुलावा तोरा रहतउगे। तोरा बिना कैसे गे कजली साहुलावा तोरा रहतउगे। दिल के दरदिया गे कजली कैसे सुना सहतउगे। दिल के दरदिया सुबिटिया कैसे सुना सहतउगे। तोरा बिना कैसे गे जानुआ संजीतावा तोरा रहतउगे। तोरा बिना कैसे लभरवा नीतीशवा तोरा रहतउगे। सोनुआ के हलिया गे अंशु आके तोरा कहतउगे। पंकज के हलिया गे मायाबा आके तोरा कहतउगे। तोरा बिना कैसे गे सोनामा चंदनमा तोरा रहतउगे। तोरा बिना कैसे लभरवा